नमस्कार आप सभी को स्वागत है हमारा इस चैनल में तो आज हम सुनेंगे शुक्ल यजुर्वेद का चतुर्विंशोध्याय तो हम जब पारायण करेंगे तो आप आंखें बंद करके मंत्र को सुन सकते हैं मंत्र स्नान कर सकते हैं ध्यान कर सकते हैं ये जो मंत्र है इसको सुनने से हमारा मन चित्त सब पवित्र होता है मन स्वच्छ होता है तो और हमारा जो वातावरण है वो भी पवित्र होता है तो इसलिए आंख बंद करके मंत्र को सुने मंत्र स्नान करें तो गुरु प्रार्थना से प्रारंभ करते हैं ओम वन्देऽहं मङ्गलात्मानं भास्वन्दं वेदविग्रहम् याज्ञमल्क्यं मुनिश्रेष्ठं जिष्णुं हरिहरप्रभुं जितेन्द्रियं जितक्रोधं सदा ध्यानपरायणम् आनन्दनिलयं वन्दे योगानन्दं मुनीश्वरं प्रणौं दिनमणिं योगीश्वरशिरोमणिम् सर्वज्ञं याज्ञवल्क्यं तच्छुष्यं कात्यायनं मुनिं वेदान्तवेद्यं सकलागमद्यं दयासुधासिन्धुमनन्तरूपं श्रीयाज्ञमल्क्यं परिपूर्णचन्द्रम् अस्मद्गुरुन्नित्यम्यहं नमामि ॐ श्रीयाज्ञमल्क्यगुरुभ्यो नमः ॐ प्रणो देवी सरस्वती वाजे एभिर्वाजिनी ईवती धि नामवित्रियवदू महासरस्वत्यै नमः ॐ गणाना आन्त्वा गणपादिज्ञो हवामहे प्रियाणा आन्त्वा प्रियपादिज्ञो हवामहे निधिनान्त्वा अनिधिपदिज्ञो हवामहे वसो मम श्रीमहागणाधिपदये नमः ॐ श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ ॐ तेजो ओषिशुक्रममृता मायुष्पा आयुर्मे पाहि देवस्य त्वासवितुः प्रासवेऽश्विनो ओर्बाहुभ्या आं पूष्णो हस्ता आभ्या मादादे इमा मा पूर्व आयुषि विदथे एषु कव्या सानो अस्मिन् सुत आवा वा सामन् सामन्सरमार्पन्दी अभिधा आसि भुवा नमसि यन्तासि धर्ता सत्त्वमग्निं वै ईश्वानरज्ञो सप्राथसं गच्छ आकृतस्वगात्वा आदेवेभ्यः प्रजापातये ब्रह्मन्नश्वं भन्स्यामि देवेभ्यः प्रजापातयेते नाराध्यासं तं वाधानदेवेभ्यः प्रजापातयेते नाराध्नुहि प्रजापातयि त्वाजुष्टं प्रोक्ष आमि इन्द्राग्निभ्या आन् त्वाजुष्टं प्रोक्षा आमि वायवी त्वाजुष्टं प्रोक्ष मे विश्व एभ्यस्वादेवभ्यो जुष्टम प्रोक्ष सर्वे एभ्य देवेभ्यो जुष्ट प्रोक्ष यो अवतिघा असति तम्यामीतिवरुण परोम पर अग्नये स्वाहा सोम आ यस्वाहा पा मोद आयस्वाहा आस स्वाहा वायवे स्वाहा विष्णवे स्वाहा अ इन्द्रा अयस्वाहा बृहस्पता ये स्वाहा अमित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा अहिंकाराय स्वाहा हिंकृताय स्वाहा क्रन्दा ते स्वाहा अवक्रन्दाय स्वाहा अप्रोथा ते स्वाहा अप्रोथाय स्वाहा अगन्धाय स्वाहा अघ्राताय स्वाहा निविष्टा यस्वाहोपाविष्टा यस्वाहा सन्दीता यस्वाहा वल्गाते स्वाहा आसीना यस्वाहा शया आना यस्वाः स्वपाते स्वाहा जाग्राते स्वाहा कूजाते स्वाहा प्रबुद्धा यस्वाहा अविजृम्भामाणा यस्वाहा यस्वाहा सग्ोः आना यस्वाहोपस्थिता यस्वाहा याना यस्वाहा प्रायाणा यस्वाहा यते स्वाहा धाव ते स्वाहोद्रावा यस्वाहोद्रूता यस्वाहा अशूकारा यस्वाहा शूकृता यस्वाहा निषण्णा यस्वाहोत्थिता यस्वाहा जस्वाहा बला आ यस्वाहा अविवर्तामाना यस्वाहा विवृत्ता यस्वाहा विधोन्वाना यस्वाहा विधु ऊता यस्वाः शुश्रू ऊषमाणा यस्वाः अशृण्वते स्वाहा ईक्षमाणा यस्वाहे ऐक्षिता यस्वाहा वि ईक्षिता यस्वाहा अनिमेषा यस्वाहा तस्मै स्वाहा यत्पिबाति तस्मै स्वाहा यन्मूत्रं करोति तस्मै स्वाहा अकुर्वते स्वाहा यस्वाहा तत्सा वितुर्वरे एन्यं भर्गो ओ देवस्या धीमहि धियो यो नः प्रचोदयात् आद् हिरण्यपाणिमूतये ए सवितारमुपह्वये सचेत्त देवता अपदं देवस्य चेतातो महीं प्रसा वितुर्हा वामहे सुमतिज्ञो सत्यरा आधसं सुष्टुतिज्ञों सुमतिवृधो रातिगो सावितुरीमहे प्रदेवायामतिविदे रातिगोंसुत्पादिं महे, प्रदेवाया महे सा वितारमुपह्वये देवस्या सवितुर्मतिमा आसवं विश्वदे धिया भगं मनामहे अग्निगुस्तोमे समिधानो अमर्त्यं। हव्या देवेषु नोधद् स हूयवाळमर्त्य उषिग्दुतश्च नोहितः अग्निर्धिया समृण्वती तन्त्वाघृतस्न इमहे चित्राभानो स्वर्विदं देवाँ आवीतये एवह अग्निन्दूतं पुरोदादे हव्यवहमुब्रुवे देवाँ आसा अजि एजनो हिपाबमान सूर्या विधारे शक्मानापयः गोजी ऐरयारज्ञो हा मानःपुरन्ध्या विभोर्मात्रा प्रभुः पित्राश्वो ऽसिहयोस्यत्यो असिमयोऽस्यर्वा असि सप्तैरसि वाज्यासि वृषा आसि नृमणा आसि ययुर्नामा आसि शिशुर्नामा आ पत्वान्वीः देवा अ आशापाल एतं देवेभ्यो ष्वं मेधा आयप्रोक्षीदज्ञो रक्षत इहरन्ति रिहरा मतामिह धृतिरिहस्वधृति स्वाहा अकाय स्वाहा कस्मै स्वाहा अकतमस्मै स्वाहा अ एताय स्वाहा मनः प्रजापातये स्वाहा अचित्तं विज्ञा आदाय आदित्य स्वाहा मह्ये स्वाहा आदित्ये सुमृलकाय स्वाहा सरस्वत्ये स्वाहा स्वाहा सरस्वत स्वाहा सरस्वत्ये बृहत्ये स्वाहा पूष्णे स्वाहा अपूष्णे प्रापथ्या स्वाहा अपूषणे नरन्धे ईशा स्वाहा त्वष्ट्रे स्वाहा त्वष्ट्रे एतुरीपा आयस्वाहा त्वष्ट्रे ए पुरूपा आयस्वाहा अविष्णावे स्वाहा विष्णा वे निभूयपायस्वाहा विष्णावे शिपिविष्टाय स्वाहा विश्वो ओ नेतुर्मर्तो नेतुर्मर्तो॒ अबुरीतसख्यं विश्वो ओ राय ईशुध्यदिद्युम्नं स्वाहा आ ब्रह्मन्ब्राह्मणो ब्रह्म वर्चसी ज आयता मा राष्ट्रेरा आजन्याः शूरा इषव्यो अदिव्या धीमाः रथो ज आयतां दोग्ध्रीई धेनुर्वोल्हा आ पुरन्धिर्योषा आ सभे यजामानस्य वीरो निकामे निकामे नः पर्जन्यो वर्षतु फलावत्यो न ओषाधयः पच्यन्तां योगक्षेमो नः कल्पदा प्राणायस्वाहा आपानायस्वाहा स्वाहा आव्यानायस्वाहा आचक्षुषे स्वाहा श्रोत्रा आयस्वाहा आवाचे स्वाहा मनासे स्वाहा अ प्राच्ये दिशे स्वाहार्वाच्य ईदिशे स्वाहा दक्षिणा यै दिशे स्वाहार्वाच्य दिशे स्वाहा अप्रतीच्ये ईदिशे स्वाहार्वाच्य ईदिशे स्वाहोदी चि दिशे स्वाहार्वाच्य ईदिशे स्वाहा अ ऊर्ध्वाय ईदिशे स्वाहार्वाच्य ईदिशे स्वाहा आचि दिशे स्वाहार्वाच्य ईदिशे स्वाहा अद्यस्वाहा वार्भ्यस्वाहो ओ दकाय स्वाहा ठंडी भ्यस्वाहा श्रवंदी भ्यस्वाहा स्यंदा माना भ्यस्वाहा कुप्या भ्यस्वाहा सूद्या आ भ्यस्वाहा धारिया आ भ्यस्वाहा अर्णवा यस्वाहा समुद्रा यस्वाहा सरिदा वाता अ यस्वाः अधूमा यस्वाहाभ्रा यस्वाहा अमेधा यस्वाहा अविद्योतामाना यस्वाः अ स्तनयाते स्वाहा अ अवस्फूर्जाते स्वाहा वर्षाते स्वाहा अबवर्षाते स्वाहोग्रं वर्षाते स्वाहा अशीघ्रं वर्षाते स्वाहोद्गृह्णते स्वाहोद्गृहीता यस्वाः अ प्रश्नते स्वाहा आशिकायते स्वाहा पृश्वा अभ्य स्वाहा आह्लादुनी अभ्य स्वाहा आ निवा अये स्वाहा सोम स्वाहा आयस्वा पृथिव्ये स्वाहाक्षास्वाहा दिवेशवाह अदिग्य स्वाहा अभ्य स्वाहोर्व्ये दिशे स्वाहार्वाच्य ईदिशे स्वाह आ नक्षत्रेवा नक्षत्रििएभ्य स्वाहा अहोरात्रेभ्य स्वा अर्धमभ्यवाहा आमासेभ्यवाहा ऋतुभ्यवाहा आर्तवेभ्य स्वाहा आ संवत्सरावा आृथिवीप्या आचंद्रास्वा सूर्या आयस्वा आ रश्मिभ्य स्वाहा वसुभ्य स्वाहा आ रुद्रेभ्य स्वाह आदिभ्य स्वाम्यवाहा विश्व एभ्यो दवा आ मूले ए स्वाहा शाखा आ स्वाहा वनस्पति भ्यस्वाहा आ ए स्वाहा फले एभ्य स्वाह उषाधीभ्यस्वा पृथिवी स्वाहांतरीक्षास्वा आदिवे स्वाहा सूर्या आय स्वा आ चंद्रास्वा स्वाहा स्वाहा्य स्वाहा उधिभ्य स्वाह अ वनस्पतिभ्य स्वाहा आपरीप्लभ्य स्वाह आचराचरे भ्य स्वाहा आसरी स्रुवेभ्य स्वाहा असावे स्वाहा वसावे स्वाह विभुवे स्वाहा विवस्वते स्वाहा अ स्वाहा स्वाह अगणपत स्वाहा विभुवे स्वाहा अधीपद स्वाहा आ शूषा यस्वासो सर्प यस्वाह आचंद्रा यवा ज्योतिषे स्वाह अलिमुचा यवा दिवा आपतया ते स्वाह अम्धावे स्वाहा मधावायस्वा अशुक्र यहा शुचा ये स्वाह अनाभ सेवा आ नभस्या आयस्वाषा यवाहोर्जास्वा असहसे स्वाह असह आवा तपसे स्वाह आ तपस्या आ यस्वा गोहस्पद स्वाह वाजा आयस्वा प्रसवा यस्वाजस्वा पिजा स्वाह अवस्वा अमूर्धे स्वाहा अविष्णु विने स्वाह अन्त्या अंत्या आजना भुवना यस्वा भुवान भुवना ये स्वाह देवद स्वाह अ प्रजापाद स्वाह आयुर्यज्ञेन गल्पत गुस्वाहा प्राणो यज्ञेन गल्पत गुस्वाहा अपानो यज्ञेन गल्पत गुस्वाहा अयानो यज्ञेन गल्पत गुस्वाहा अ उदानो यज्ञेन गल्पत गस्वाहासमानो यज्ञेन गल्पत गुस्वाहा चक्षुर्यज्ञेन गल्पत गुस्वाहा श्रोत्रं यज्ञेन गल्पत गुस्वाहा अ वाग् यज्ञेना कल्पता गुस्वाहा मनो यज्ञेना कल्पता गुस्वाहा आत्मा यज्ञेना कल्पता गुस्वाहा पृष्ठं यज्ञेना कल्पता गुस्वाहा ब्रह्मा यज्ञेना कल्पता गुस्वाहा यज्ञो यज्ञेना कल्पता गुस्वाहा ज्योदर यज्ञेना कल्पता गुस्वाहा स्वर यज्ञेना कल्पता गुस्वाहा एकस्मै स्वाहा द्व्वाभ्यागस्वाहा शतयस्वाहा एकाशदयस्वाहा यष्ट्ये स्वाहा स्वर्गयस्वाहा हिरण्यगर्भ तेजोसी बञ्च अग्नय एका हिंकाराय षड तत्सवितुर्दश अजीजनो हि एका विभूर्द्वे कायज दश्रः आब्रह्मं स्तिश्रः प्राणाय एका प्राच्य एका अदव्य एका अग्नय इत्य एका नक्षत्रेभ्यो मूले नक्षत्रेभ्यो मूलेभ्य एका पृथिव्याेका इत्येका असवेद्वे मघव एका वाजा एका आयुर्यज्ञे नैका एक इत्येका तेजोशी एकविंशत्यनुवाक्य सप्तद ओम तो हमारा चतुर्विशोध्याय कंप्लीट हुआ अगर आपको हमारा ये वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करें चैनल को सब्सक्राइब करें ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर करें ताकि उन्हें भी इसका लाभ मिल सके तो हम फिर मिलेंगे अध्याय़ अगले वीडियो में तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें आनंद रहें नमस्कार